सुजाता, तिही तो मोर दिल के रानी हस। अउ तोला अपन पास नहीं रखूं त कोन ला रखूं? जा ना रखबे दीपिका, करीना मन ला। अरे, ओमन तो पिक्चर में रहिथे, ते त हवस लाइव। अब एमा लव एंगल देखे ला मिली, लेकिन गाना देखे ला मिले। तो ये अलग ट्विस्ट रही, एला देखे बर देखू जरूर है चीज ला। साइकिल में सामने बैठ के चलाए वाला एक सीन रहिसे, तो वहाँ दो दो बार गिरत गिरत बाचे हन हमन। जय जोहार संगवारी हो, आप मन देखत हो the संगवारी, अउ हमर बीच में हे मया के भरम फिल्म आने वाला है संगवारी हो 18 मई के। तो फिल्म के एक्टर अउ एक्ट्रेस हे, तो बातचीत करथन फिल्म के बारे में। जय जोहार सर। जय जोहार। जय जोहार। जय जोहार। तो ये आप मन के मया के भरम फिल्म आत हे, एकर डायरेक्टर कोन हे, एकर प्रोड्यूसर कोन हे, और जो शूटिंग लोकेशन के बारे में आप मन बताते हो। एकर से पहले आप मन अपन मन परिचय दे देव। जय जोहार संगवारी हो, मोर नाम है निखिल वर्मा। अउ मया के भरम में एज अ लीड एक दीपक के कैरेक्टर है, वो कैरेक्टर ला मैं प्ले करत हूँ। मैम, आप मन के नाम बताओ। जय जोहार संगवारी हो, मोर नाम डॉली साहू है और मैं मया के भरम में सुजाता के कैरेक्टर में हूँ। तो ये मया के भरम मन ला, हमर दर्शक मन ला का कहानी देखे मिली, का कुछ नया देखे मिली? कहानी के बात तो ऐसे है कि कहानी बहुत ही हटके है। एक नया पीढ़ी बर कहानी रचे गए हवय। ये जो टिपिकल छत्तीसगढ़ में चलथे, ओकर से थोड़ा हटके कहानी है। एमा दो पीढ़ी के कहानी देखे ल मिली है और दोनों पीढ़ी में एक तरीके से मोर बर थोड़ा चैलेंज रहिस हे, काबर कि मोला दोनों पीढ़ी के कैरेक्टर निभाना रहिस हे। अच्छा। तो वो चीज देखे ला मिली आप मन ला। बाकी कहानी, स्क्रीन प्ले, जो स्टोरी है, वो बहुत अच्छा है। ये फिल्म में सस्पेंस देखे ल मिली। हाँ, एक तरीके से सस्पेंस भी है, ड्रामा भी है, लव एंगल भी है, इमोशन भी है, कॉमेडी भी है, सब चीज के, बोलते हैं ना, एंटरटेनमेंट के पैकेज, वो मिली आप मन ला देखे बर। मैम है, मैम, आप मन के का कुछ कैरेक्टर है फिल्म में? मोर कैरेक्टर जो है, इमोशनल लड़की के कैरेक्टर है। हाँ, हाँ। अउ, हाँ। बाकी तो रिवील नहीं कर सकन इसे, काबर कि पिक्चर में देखो तो ज्यादा अच्छा लगी। तो सर, ये जो फिल्म है, सिनेमा घर में प्रदर्शित होही कि आप मन यूट्यूब में चैनल पे लॉन्च करो? आप बिल्कुल ये पिक्चर ला फ्री में देख सकते हो जीएस प्रोडक्शन के यूट्यूब चैनल में 18 मई से। अच्छा, हाँ। जी। और जो शूटिंग लोकेशन में का कुछ हंसी मजाक है या कुछ दुर्घटना या कुछ साझा करना चाहो शूटिंग लोकेशन के बारे में आप लोग? हाँ, हे, बहुत सारा घटना होइस हे। हाँ। बहुत अलग-अलग जगह में शूटिंग होइस हवय। त कुछ-कुछ जगह के मैं बताए भी हूँ कि एक जगह रहिस हे, जे मैं ला रोए के सीन करना रहिस हे, सेक्टर में ही शूट रहिस ओकर। तो जो घर में हमन शूट करत रहे, नहीं, ऐसे रोइस हवय कि घर के बाहर तक आवाज आवत रहिस हवय। वो पड़ोसी मन पूछत रहिस हे, "कोला रोवत हो भाई तुमन इधर?" टाइप के। तो वो एक घटना रहिस हे, एक घटना रहिस हे, जेमा साइकिल में सामने बैठ के चलाए वाला एक सीन रहिस हे। तो वहाँ दो दो बार गिरत गिरत बाचे हन हमन। तो ऐसे ऐसे करके कुछ कुछ एकदम अच्छा होवत रहिस टीम वाला मन के साथ, हंसी मजाक सब चीज चलत रहिस हे। तो ये जो शूटिंग लोकेशन कहाँ कहाँ, भिलाई के अलावा हो गई? भिलाई के अलावा कुछ कुछ इंटीरियर लोकेशन हमन कुम्हारी में भी करे हन। हाँ, बाकी पूरा भिलाई, जामुल, यही एरिया में पूरा होए हुए। तो सर, ये फिल्म के डायरेक्टर और प्रोड्यूसर के नाम बता देते। ए फिल्म में मनीष सर हा डायरेक्शन और प्रोड्यूसर दोनों हैं, और गजेंद्र श्रीवास्तव सर है जो प्रस्तुतकर्ता है हमर, और तेजेश्वर सर हैं जो मतलब लेखन के कार्य पूरा वही करे वही लेके हाँ, आए हैं। वही लेके आए हैं, बहुत अच्छा दिमाग लेके आए, एक अच्छा कॉन्सेप्ट लेके आए हैं। और साथ में बहुत सारा वो भी कैरेक्टर है वह, जिन हवे फिल्म में 8-10 कैरेक्टर आप मन ला देखे ला मिली, जेमा मतलब ऐसे नाम तो सबके एकदम याद नहीं आते, बट हाँ, श्वेता है, श्रेया है, सारिका करके है, मतलब बहुत सारे कैरेक्टर आप मन ला देखे बर मिली। हाँ, ये चीज। एक्टिंग के फील्ड में आ हो आप मन, मया के भरम के अलावा अउ कुछ आप मन फिल्म करे, शॉर्ट फिल्म करे हो? जी, जी, एकर पहली मैं 5 साल से इंडस्ट्री में हूँ। 5 साल से हमर एक कर्मा सीजी फिल्म्स नाम के एक चैनल है, यूट्यूब चैनल, जेमा हमन आठ फिल्म बना चुके हैं। 2-2 घंटा की फिल्म बना चुके हैं और साथ में बहुत सारा एल्बम भी करे हैं, बहुत सारा शॉर्ट फिल्म, 27 से ज्यादा शॉर्ट फिल्म कर चुके हैं, दो वेब सीरीज बना चुके हैं। तो वो सब में मोला मतलब एज अ डायरेक्टर रुचि है मोला, बट एक्टिंग भी कर लेता हूँ थोड़ा थोड़ा। मैम भी है साथ में 2 साल से हमर पिक्चर में, यहू ला देख सकता हो आप मन इसे। तो अभी खुद डायरेक्शन के, एक्टिंग के फील्ड में आओ, डायरेक्शन छोड़ के का कुछ अनुभव रहिस? मतलब पहली तो एज एक्टर ही चालू करे रहे हूँ। मोर पहला जो शॉर्ट फिल्म रहिस the doll, ओमा मैं एक्टिंग ही करे रहे हूँ। ओकर बाद धीरे से डायरेक्शन में आया हूँ। ओकर बाद ऐसे अभी फिलहाल तो डायरेक्शन में ही है, लेकिन बीच बीच में जो एक्टिंग के कीड़ा रहिथे ना, वो चापथे तो चल देता एक्टिंग में। मैम, आप मन कुछ बताना चाहो एक्टिंग के बारे में? हाँ। एकर से पहले अउ का कुछ एल्बम में काम करे हाँ, हो, मैं तो पहली सीजी एल्बम से चालू करे रहूँ। फिर अभी 2 साल से सरे मन के साथ ओकर चार पांच पिक्चर में हावों मैं, हाँ। पांच। जैसे नाम बता सकते हो आप मन? अभी हमर, अभी जो आए है मूवी अपूर्वा करके है, ओमा, अभी दशहरा मूवी आए रहिस हे, थोड़ा हॉरर टाइप के, अउ फैमिली ड्रामा बर हमन बना हन, सोमवार मूवी है, हरेली बहुत बढ़िया मूवी है, पारिवारिक मूवी है। ये सब फिल्म आप, मतलब, दर्शक मन ला कौन से चैनल में ये सब फिल्म दर्शक मन ला यूट्यूब में देखे ला मिली, हमर कर्मा सीजी फिल्म्स के यूट्यूब चैनल में। त आप मन जा सकत हो, पूरा मूवी आप मन ला देखे बर मिली। बहुत सुघर सुघर गाना है ओमा हमर चैनल में, त गाना ला भी आप मन देख सकत हो। अउ मया के भरम ला भी देखे बर मत भुलाओ। हाँ। गाना के बात करिस मैं, मतलब मया के भरम में कितना ठो गाना है अउ एक आध ठन गाना ला गुनगुना देते हो जो आप मन के फेवरेट ऐसेच तो कोई गाना नहीं है। ऐसेच सबो गाना अच्छा है। नहीं, मतलब, सबो गाना नहीं, मतलब एक तरीके से ना मया के भरम ऐसे फिल्म है ना, जेमा कॉन्सेप्ट वाइज कोई ऐसे गाना फिट ही नहीं होइस हे, एकर कारण ला बिना गाना के एक फिल्म बनाना मन। मतलब एमा लव एंगल देखे ला मिली, लेकिन गाना देखे ला नहीं मिला है। तो ये अलग ट्विस्ट रही है, एला देखे बर देखू जरूर है। ऐसी फिल्म जो आप मतलब बिना गाना के हंसाए, गुदगुदाए, ड्रामा, एक्शन भी। हाँ, ये एक्शन नहीं है, ड्रामा है, लव एंगल है, इमोशनल है, कॉमेडी भी है, मतलब हर एक थ्रिल भी है साथ में। तो ये सब है वहाँ। तो संगवारी हो, अगोरा रखे रहो, 18 मई के बिहनिया 7 बजे आ जी सर? शाम को आही, शाम को। शाम को ऐसे एकदम टाइमिंग तो नहीं है, लेकिन हाँ, शाम को 7 बजे के आसपास आ जाही यूट्यूब पे। संगवारी हो, शाम के 7 बजे बिल्कुल 18 मई के यूट्यूब चैनल में जहू अउ जीएस प्रोडक्शन सर्च करू, उमे मया के भरम जो है फिल्म डले रही अउ वो फिल्म ला मया दुलार दू, लाइक, कमेंट अउ चैनल ला सब्सक्राइब जरूर करू। आप मन कुछ दर्शक मन से निवेदन करना चाहू, अपील करना चाहू दोनों जन साथ में? संगवारी हो, हमन बहुत ही प्यारा कॉन्सेप्ट लेके आवत हन आप मन बर, त अपन मया दुलार दुहू। 18 तारीख के आही हमर मूवी है, देखे बर झन भुलाहू। हाँ, एक चीज बोलत रहा कि आप मन के कोई डायलॉग होही, ओला बोल दे, जैसे लव है बोलत हो, लव देखे ऐसे तो कोई डायलॉग तो याद नहीं आवत है। आप मन के जो कैरेक्टर हो, आप पहली बार मिले हो, देखे हो, हाँ, अरे हीरोइन जात मोला कैसे कुछ नहीं, वैसे तो कुछ नहीं है, लेकिन एक सीन है जेमा मतलब मैं हा रुसा गे रहूं, त ये हा आके मोला मनाथे। तो वो कुछ हो जाए तो वो याद तो नहीं आवत है कि मतलब ऐसे रहिस हे कि शायद मैं लेट पहुंचे रहिथंव, तो ये मोला बोलथे कि कहाँ रहेस इतना देर से, तो फिर मैं बोलथंव बोल के दिखा देते एक डायलॉग, काफी अच्छा लगती है। डायलॉग का है, डायलॉग सिचुएशन कहाँ रहिथस, कहाँ रहेस इतना देर से बोलथे। मैं हा एकर से गुस्सा रहिथंव, पहली तो मोर पास में आथे, तो मैं दूर दूर जात हूँ, फिर मैं बोलत हूँ, "कहाँ रहेस इतना देर से?" अरे, थोड़ा से व्यस्त रहे हूँ काम में। अउ अरे, ते काबर रिसियावत हस सुजाता? तिही तो मोर दिल के रानी हस। अउ तोला अपन पास नहीं रखूं त कोन ला रखूं? जा ना रखबे दीपिका, करीना मन ला। अरे, ओमन तो पिक्चर में रहिथे, ते तो हवस लाइव। ऐसे करके कुछ है कहानी। काफी अच्छा डायलॉग सिचुएशन वाला है। त धन्यवाद संगवारी हो, देखत रहो द संगवारी, साथ ही साथ हमारे फेसबुक पेज ला फॉलो कर सकत हो। देखे बर झन भूलहू मया के भरम। धन्यवाद।